एगो बूढ़ रहली हम्म, तो सब गांव जीवतिया भूख रहे। आ एगो बूढ़ रहली तो उनका लइका फैका ना रहे तो उ ना भूख रहली तो सब लइका लइकी रिजावत सन बुढ़िया के ए बुढ़ी तारा लइका बा कि तू भूख तो उ गाड़ी दे बुढ़िया सबके गाड़ी देते रहे तो कहले कि तहन के मने बाउर गाड़ी देसु आ लइका लइकी रिजावत सन। तब वैसे ही करते करते बुढ़िया जीवतिया भूखा रहे आ बहुत मन दुखी करके सुता रहली अपना घर में सुता रहली। तब ऐसा उनका मन में आई जीवित बंधन बाबा कहले कि ओ बुढ़िया बड़ा निराश होकर सुतल बिया मुसुरमात बिया कौना रूप में एकरा के कैसे का करी आकि बुढ़िया का छरमो न लगे एकरा लइको हो जाए। वो का कैली कि अपन बुढ़िया सुता रहली भगवान जी अलन तो ओकरा के बुढ़िया के हाथे में फोड़ा डाल दिहल हाथा में फोड़ा पड़ गई तो फोड़ा पड़ गई तो वैसे ही फोड़ावा के डॉक्टर से देखाओ सगरे देखाओ केहू न चीरे काटे कहे कि बा कि मैं जला जला करता पता न का बा। ऐसे ही करते करते उनकर हाथ बहुत बड़ा हो गई। वह उठली तो एक दिन चिरावली कटौली तले तो वही में से बेंग निकलल। फोड़वा जब चिरौली तो वही में से बेंग निकलल तो बेंगवा के लगल कर यारी कहाँ से आयल बेंग रे हाथ में से बेंग आयल हाथ में से बेंग आयल मैं गाँव हाला हो गई। तब फिर उठली तो कहली कि अच्छा का करे हमरा करम में बेंगे बाटे हम बेंगे के लेकर रह। तो बेंग कहले कि माता तू हमरे से कहीं घबराते हम तहर सेवा करब नु हम बेंगू बानी तक का मेढक बानी तक का तारे सेवा कर। एगो राजा रहलन तुमकर लइका के बारात जाती रहे तो कहले सबके निमंत्रण आई बोलाहट कि चलो बाराती चलो बेंगो कहलस कि हमहू चलो बाराती। तो बुढ़िया कहली कि बेटा तू कहाँ जेब बाराती सब लोग तो हाथ पर बा हाथी घोड़ा पर चढ़ के जाई आ तू बेंग हो तारा के हाथी पाई तो कुचल दी घोड़ा पाई तो कुचल दी तो मर जाएगा तो तू मत जा। कहले कि ना हम तो जाई हम बाराती जाई ना मनला कुदकत बाराती चल गए। अब बारात गए तो बर कन्या के बियाह होखे लागल बारात लाग गई बर कन्या के बियाह होखे लागल सेनु दान होखे लागल सब कुछ होखे लागल। तो सब कोई द्वार पर रहे तो बेंगवा चल जाई मारो में कुदकत मारो में तो सब लोग कहे मारे कहाँ से वो बेंग आ जाता। ऐसे ही करते करते जब सेनुर दान होता तब लड़का के सेनुर डाले ताले बेंगवा में सेनुर डाल देता। तो कहते कि मारो बेंग के मारो तो लड़का से बियाह ना भइल बेंग में बियाह कर लिया। वह कहा कहले कि अपन चलल तो राजा बाड़ तो खूब बेंग के लगल है मार पीट काट कूट करे तो कहली उनकर लड़की की ए पापा तू मार मत बेंग के तू मार मत का पता अगला जन्म तो हमारी है पति हो खसी तबे तो हमारे के सिंदूर डल हाथ न चढ़ के बाराती आई अब ना डलन आई डाल दिल हम बेंगे के संगे जाए तू मार पीट मत। वह उठले तो बेंग के संगे अपन चल अली उ अली गाड़ी में अब बेंग अला कुदकत घर अले तो कहले सब लड़का कहल कि ए बूढ़ी तहर बेंग बेटा बियाह करके कन्या दुल्हन ले आई बड़ा दुल्हन ले आई बड़ा। तो कहली कि मार हमारा लोग अच्छा लड़कन के बियाहे नहीं किया तो हमारा बेंग के पूछा था तो ना ये बूढ़ी तार बेंग में खूब सुंदर दुल्हन लेके आई बड़ा डोली में चल उतार तो आवत तारी तो कह तारी कि बच्चा हमार तो बेंग हन तू लड़की हो बेंग के संगे का अइलू है तू का अइलू तो लड़की कहली कि ये माता ई बेंग ना हन ये हमार पति हन तबे तो हमारे के सिंदूर डल है हम इनके संगे रह हम आदमी के संगे ना रह।
कहली कि हाँ नु तो हाँ चलिए ठीक बा। ऐसे ही अपन उतरली पतरली घर में बैठौली अपन देखभाल सब कैली। एक बाद से करत करत कुछ दिन बीत गई तब पूछली लड़किया से ये बच्चा तो का आ तो तू गेंग के संगे कैसे रहेलू हाँ तू अपना गाँव चल जा। तो कहली कि ना हम ना जाएगी। तो ये हमार वही खोपड़िया में देखे के बेंग हवन आ खोपड़िया में से खूब सुंदर 12 साल के लड़का निकलन आ उहे हमारे संग रहेलन रात भर बोलल बतियावल करेलन आ फेन बिहान होला तो खोपड़िया में ढुक जालन। कहली कि हाँ नु तो हाँ कहले कि ठीक बा हमरा के देखबू तो कहे न देखे। वह उठली तो अपन रात भर बोरसी में आगे धर लिहली उनकर महतारी आ धर के आ बैठा रही। आ जब 12 बजल न तो वही में से खोपड़ी में से निकल के घर में जाता रही। साले तो वो देख लिहली तो बस खोपड़िया के धर के बोरसी में जार दिहली। अब वो बाड़े तो अपन लंगलिंगा घर में खड़ा बाड़न। कहले कि ओह तो महतारी हमार खोपड़िए जार दे रहे तो हम कैसे जाएगी हम तो लंगलिंगा बानी। तब उनकर मेहरारू कहली जन दुल्हन बन के आई रही तो कहली कि ली आपन आचर फाड़ के उनका के दे दिहली कि ली है लपेट ली आ तब अपन आगना निकलली। तो वह आचर फाड़ के दे दी तो आगना निकलन। तब महतारी के गोड़ कहले कि माता तू हमारे संगे बड़ा भारी छल कर दिलू हमार खोपड़ी जार दिलू। कहली कि ना बाबू तहार अपने दिन के खोपड़ी रह तहार दिन दशा लौट गई अब तारा के खोपड़ी में ना रहे दे तू आज से हमार बेटा आई हमार पत्तो हुई। उहे उनकर दिन रवती भइल तो उहे जीवित बंधन बाबा वहाँ लोग के दिन लौटौले तो उनको बेटा बनल उ पत्तो ही बन के वैली। ऐसे ऐसे जीवित में पूरा कैली जीवित बंधन बाबा।